नेपाल भाषा विकास उत्थान नाप माभा शिक्षा थपुयागु तातुना समाजसेवी एवं भाषासेवी मधुम लक्ष्मीदास मानन्द र थ मा अबुया नाम लक्ष्मीनारायण पुनमाया शिर्पा निसुना दिगु ख सोनिगले चंगु बनेको थि नेपाल भाषा कया एसीले तालापि बनामिते त ठुगु शिर्पा पाखे छापिगु ख सोमबा एया जगत सुन्दर बनेको थि छगु जाजो याना नेपाल सम्मत छिन्छ सव पि द छिन्छ सव पि छ द ओ छिन्छ सव पि निदे एसीले दक्ले अप ल्या हेत तालापि बनामिते त चोसा पौ तकमा नाप नि न्यारो तका शिर्पा ल लागु ख वेकअप इन त संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री जीवन राम श्रेष्ठ शिर्पा ल लाना दिगु ख दयदस शिर्पा लल्हागु जाजो जुगु जुसान छिन्छ सव पि द ओ छिन्छ सव पि छदे कोरोना या कहरिया कारण जाजो जुइ मफुगुले तुसिए बनामिते त शिर्पा लल्हानागु तका बनेको थि व्यवस्थापन समिति या दुज राजभाइ जकमी जानकारी ब्या दिगु दु अथे ठुगु जाजोले उत्कृष्ट ल्या हपि नाप नेपाल भाषा कया एसईले तालापिन तक्को बनामिते त चोछा पौ ओ दोछि तका शिर्पा ल लागु ख वेकअप इन त विशेष पाकठ छाया दिम ओडल्या सत्रया ओडा अध्यक्ष नवीन मानन्द र ल लाना दिगु ख लक्ष्मीनारायण पुनमाया शिर्पाया नाय प्राध्यापक डाक्टर चुन्ना बजाचार्य सवान नायश्री जुगुचाजोले मधुम लक्ष्मीदास मानन्दर याक्या नारायण दास मानन्दर ओडल्या 15 ओडा अध्यक्ष ईश्वर मानन्दंगोल्या बोटी दुगुख मधुम लक्ष्मीदास मानन्दर ठुगु शिर्पा नेपाल सम्म जिन्छ वस्वी छदे निस्वना दिगुख